आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। मनेरी के रहइया रे घनश्याम हे नाव, जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। जनपद सदस्य मा खड़े हे, जनपद सदस्य मा खड़े हे, जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। सुनो सुनो दाई दीदी बहनी भाटो भैया मन हो, चाचा चाची, आप सभी से निवेदन हवे, बरगद पेड़ छाप मा मोहर लगाकर और भैया घनश्याम सूर्यवंशी को भारी से भारी बहुमतों में विजय बनाएं, प्रचंड बहुमतों से विजय बनाएं। आपका अपना निशान बरगद पेड़ छाप मा मोहर लगाएं, मोहर लगाएं, मोहर लगाएं। मनेरी झुरकी खैरानी वारे, मनेरी झुरकी खैरानी वारे, बरगद पेड़ मा मोहर लगइहा, दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। सुनो सुनो दाई दीदी बहनी भाटो भैया मन हो, चाचा चाची, आप सभी से निवेदन हवे, बरगद पेड़ छाप मा मोहर लगाकर और भैया घनश्याम सूर्यवंशी को भारी से भारी बहुमतों में विजय बनाएं, प्रचंड बहुमतों से विजय बनाएं। आपका अपना निशान बरगद पेड़ छाप मा मोहर लगाएं, मोहर लगाएं, मोहर लगाएं। दाई दीदी बहनी भाटो प्रणाम, दाई दीदी बहनी भाटो प्रणाम। बार बार बिनती अउ सुन ले पुकार, दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। जनपद पंचायत निवास हे बिलाक, जनपद पंचायत निवास हे बिलाक। घनश्याम भैया करे वो पुकार, दइहा आशीर्वाद जनपद सदस्य मा खड़े हे। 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 क्यों पड़े हो चक्कर में जन आशीर्वाद से, कोई नहीं है टक्कर में, कोई नहीं है टक्कर में। जनपद पंचायत निवास मनेरी क्षेत्र क्रमांक 1 ले खड़े हवे प्रत्याशी भैया घनश्याम सूर्यवंशी। चुनाव चिन्ह हवे बरगद पेड़ छाप मा मोहर लगाकर दूसरे नंबर पर मोहर लगाएं और भारी से भारी बहुमतों में विजय बनाएं, विजय बनाएं। आपका अपना निशान बरगद पेड़ छाप मा मोहर लगाकर और भैया घनश्याम सूर्यवंशी को प्रचंड बहुमतों से विजय बनाएं, विजय बनाएं। ठंड हो या बरसात हो, सुख हो या दुख हो, घनश्याम सूर्यवंशी आपके साथ हमेशा खड़ा रहेगा संगवारी हो। भैया घनश्याम सूर्यवंशी ला झन भुलइहा, बरगद पेड़ छाप मा मोहर लगाकर भारी से भारी बहुमतों में विजय बनइहा, विजय बनइहा, विजय बनइहा।